দিন সরিলা রাতি সরিলা, দিন সরিলা রাতি সরিলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা। আসিবি আসিবি কই গলা মতে ছাড়ি দে, ভাল পাই গিয়া মতে ভডেই দেলা। দিন সরিলা রাতি সরিলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা। নিদ নাইয়া গিয়ে মর, ভাবে ভাবে কথা তোর, কেউ দিন রানী তোদে নিজ মুখর তোর। নিদ নাইয়া গিয়ে মর, ভাবি ভাবি কথা তোর, কেউ দিন রানী তোদে নিজ মুখর তোর। ও কথা মনে পকাই কাঁদে লুচেই লুচেই, ও কথা মনে পকাই কাঁদে লুচেই লুচেই, আখির আলু আখিরে দিন করিলা। দিন সরিলা রাতি সরিলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা। দিন সরিলা রাতি সরিলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা। ঘরে ধরে রক্ষিতি বুতাই করে, যদি তুই আসিবু ফেরে অপবাদ মরিবি ঝুরি। তোর ঘরে ধরে রক্ষিতি বুতাই করে, যদি তুই আসিবু ফেরে অপবাদ দিবি রে মরি। মুলকনিদা অপবাদ তৈ পারিবি নিধন, লোকনিদা অপবাদ তৈ পারিবি নিধন, ফেরিয়া ফেরিয়া তোতে প্রাণ রহিলা। দিন সরিলা দিন সরিলা রাতি সরিলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা। দিন সরিলা রাতি সরিলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা, পরদেশিয়া বাবুর দেখা নহেলা।
मत छाड़ी चली गले ए जाए तो देखा जाए तापर बोरे पड़े आज मो माँ हेबाकू जाऊे लोक मैंने नाना प्रकार कथा कहले मु कौन करी कि भाभी पारे हाँ मु भाभी पारे अरे ए सुनीली अरे तू घर भीतर कौन कर बाहर को आ तो क्या भाई तुम उठा तो से सब कौन कही जाऊ कौन है सुनीली हमें सुनिलु तू से बाबूर रक्षारे गर्भवती अच्छो से बाबू ते छाड़ी सबु दिन घर को चली गला तुम भूल कहूच से सब दिन चली जाए कौन गोटे कम अच्छी बोले घर को जाइए सुनिली नहीं से ते ठकी देची तेणु आम गाँ मुखिया कहते से नहीं माने तू भी एठी रही पारिबुनी नहीं केमिति का न्याय मो पर सब बेले कहीं गाँव एमती न्याय करा जाऊे मु तो कहूँ से आसबे बोले कहीं मुझे गाँ छाड़ी चले जीपे तो लगे मो आखपाख गाँव में मुह देखे पारुनु से कहते तुम गाँव झील गोटे गर्भवती होले तो स्वामी ना अरे कथा आम शुणी था केमी हाँ शुणी था केमी से मत कहते बाधिले मत बाधिब ए तुम कौन जाऊे कथा कहूँ ना तू जदि आम गाँव में रही चाहूँ ताहले से गर्भटा को नष्ट करदे तुम कथा मानबे अरे भाई मैंने ये अलक्षणी झील को शास्ति नदेले आम कथा मानबनी बे देखुचु कौन मरी मरी जाको जीवन मारी इमिति माडो खाइबो अलक्षणी माने ए बेसारा जीव पर को ठीक नहीं दया जाए एमिति निर्दय मारछो काहे तू जदि हम कथा न मानिबू एमिति माडो खाइबो अलक्षणी हमको पुनी जवाब दउचू ए देख मु तो अवस्था कोन करजी